अरे खेलती राजा जी अगरबत्ती हर बात हम समझौता नहीं कुछ उपाय करी घर में कबुआ रही दुनिया में खेलती राजा जी कौन देखी शेषनाग पतालपुरी छोड़ के अचल गल बड़े भगवान भोलेनाथ के लगे भगवान भोलेनाथ के सबसे बड़ा परम भक्त शेषनाग रहले आ जाके कहता रे बबुआ माथे त्रिशूल भाले चमके चंद्रमा माथे त्रिशूल भाले चमके चंद्रमा जटा सिया भोलेनाथ देख के कहता रे शेषनाग तू हमारा दरबार में का समाचार हमें खातिर इंडिया के भगवान देखिए हमारे के सब कुछ देने बारे लेकिन एगो संतान बिना सब कुछ बेकार लगता एह बात के भोलानाथ सोचले आ उनका दाहिनी अलंग के जवन आंख रहे वो आंख से आंसू वो आंसू गए पतालपुरी में पतालपुरी में शेषनाग के रानी जी रहली अंगारवती उनका गर्भ में प्रवेश कर भोलानाथ इनकर विनती स्वीकार कैले स्वीकार कैला के बाद में जब आयल बड़े बबुआ तो देखा तारे कि कुछ चमत्कार होने वाला बा अब ये है नारद जी के आगमन हो रहा बा बड़ा सुंदर कवि गाना लिखा का विचार बा बड़ा हमरा दरबार में आयल बानी कहीं ना रोला खातिर का व्यवस्था करे कहीं ना रोशन जी बबली के खेला में क्यों जुड़ल बा
ना सुना ना तू लड़की के खिला में जुड़ल बड़ा बउआ के तो तू दुगुना कामे यहाँ लड़का खिला में बड़ा तू दुगुना गावे तनी अपने जवाब दो हमर प्रसंग पर ध्यान बताओ न भाई तब है नारद जी जब आइल बाड़े तो शेष ना कहता है बड़ा रे चतरवा सन्नरद पाया गईले ये सब तो कुछ का जरूरी नहीं है तब शेष ना कहता है कि जब रुआ गल बनी अपन पोथी पकड़ा ले लेते वो हमारे काम करेंगे नारद जी कहले कि काम का बा तो वह शेष ना कहता है सुंदर कन्या के जन्म उहे कन्या के क्रम देखे के बारे में पतरा खोलइले बारे नारद जी से ये बात शेष ना कहता रहे कि बबुनी जे भइल बाड़ी इनका के तनी दुख से नहीं पहिले बड़ा इनका खातिर दुख सितम उठावे के पड़ल कि बाहर रे दुख से बबुनी पे पानी ये ना बाबा प्रसंग के ही खड़ी पाई लगौनी होनी सोहर गाय करवा में लेकिन सोहर हम गाई बना सोहर गाते में तब दिक्कत हो जाएगी हां लेदारी गाय अरे तनी कहानियां तनी सुन ली लोग ने गरिया तो होइबे करी ठीक बा लेदारी का लोग लोग जैसे कहो से कम हम एक लगौनी रो प्रसंग करवा रोशन भाई जितना मन करी गई है लेदारी चले करवा कोनो दिक्कत नहीं अपन परिचय से है अच्छा प्रमादरणीय बीडीसी साहब उपस्थित बानी महफिल में यहाँ के दिल से हम हार्दिक हार्दिक अभिनंदन वंदन कर रहल बानी हमरा के मान सम्मान देनी हमरा पोगरी करे लाज बचौने खातिर आभार आपके प्रकट करतानी हम लेदारी खड़ा हो